सखी का कहीं ससुरा के बतिया कबो हिलल न एको दिन खटिया खटिया का कहीं ससुरा के बतिया बतिया कबो हिलल न एको दिन खटिया खटिया ऐसे निमन रहे का कहीं सखी नहीं हरवा में ऐसे निमन रहे का कहीं सखी नहीं हरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नाही घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नाही घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नाही घरवा में रहिला संगमा देखिए के सखी हरी जबानमा हरी जबानमा हरी जबानमा चार दिन रहिला संगमा देखिए के सखी हरी जबानमा उनकर आदत न लागेला ठीक चढ़ते मुसजिया हो जाला लीक सखी हो जाला लीक सखी हो जाला लीक मन कर सखी रही जैती हम नहीं हरवा में मन कर सखी रही जैती हम नहीं हरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नाही घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नाही घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नहीं घरवा में घरवा में डीजे मनीष रक्सौल के सखी कर काम हो रहिया देखत देखत हो जाला शाम हो जाला शाम हो जाला शाम हो नीक न लागे सखी कर काम हो रहिया देखत देखत हो जाला शाम हो दादू दीवाना बलूटी खजाना करी है जे पुनवा तो कदे हम माना सखी कदे हम सखी कदे हम राइटर रविकांत रहे एको दिन बजारवा में राइटर रविकांत रहे एको दिन बजारवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नहीं घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नहीं घरवा में मिलल परदेसी बोलम कि आवे नहीं घरवा में। अंजू रिकॉर्डिंग स्टूडियो विजयपुर।